साथ संगत जी प्रेम से कहिए जी धन निरंकार जी। अच्छा साथ संगत जी, हमरा गाँव एगो चाचा रहले, आ चाची के हमने के सत्संग में ज्ञान दिलवा देने जब सत्संग में आवे जाए लगली। आ चाचा रहले तो जैसे नवरातन चढ़े आ लौंग ले ले थरिया में, आ थरिया में लौंग लेके आ लागस पूरा एकदम हकड़े पूरा पचरा गावे कहस कि हम आगी बांध दे, पानी बांध दे, आकाश के बांध दे, पताल के बांध दे, हवा के बांध दे, ऐसे ही खूब कहस। आ लवंगिया आपस में सटावस, आ लवंगिया लेके खूब बुझैती सुखैती खूब करस। आ केतनो माना कहिया मनबे ना करस, कहीं जा सत्संग में चल तो जैबे ना करस। आ यही में अपन खाली रहस, जैसे समय मिले वैसे अपन लौंग लेके बैठ जास, अड़हुल के फूल लेके बैठ जास। लागस कहे कि हम आगी बांध दे, पानी बांध दे, आकाश बांध दे, पताल बांध दे, वही थरियावे में कहस कि हम हवा बांध दे। आ यही तरह एक दिन करत रहलन, बस चाची के देख ना गेल, बस खरहर लेके अइली, दुआर झाड़े वाला खरहर। आ वे खरहर लियाई के झाड़ू आ पीठी पर 4 खरहर। हई गाय खूंटा तुरा के भागल बिया, तो एकरा के कहिया बनबे जाए आगे पानी हवा बान्ह तर। आई गाय जौन बा खूंटा तुरा के भागल बिया ऊ के बानी। 8 दिन से कहतनी मड़ई का टाटी टूट गइल बा, 8 दिन से कहतनी बांध बांध बांध, त से एगो टाटी बान्हाइए नहीं के पावत। ऐजा लवंग लेके आगे पानी हवा बान्ह तर। ये संसार के हालत बा। आज संत निरंकारी मिशन साथ संगत जी भरम से भी मुक्ति दिला रहल बा कि भरम की समाप्ति और ब्रह्म की प्राप्ति। जो अंधविश्वास है, भ्रम है, भूलेखा है कि उनकर भूत हमरा के लागता, हमार मेलान उनका पगुल बा, ये सब गलत है। ये सब भ्रम है, मन का भ्रम है। जहाँ भ्रम बा तो हमें भूत बा साथ संगत जी। अच्छा ये सोचिए, अगर मेलान हाके वाला इतना रहित लो कि हमरा पर मेलान हाक के हमरा के मुआ दे लो, फलाना के नाम पर मेलान हाक दिलो और फलाना मर जाई है, तो सिपाही में इतना मिलिट्री में जवानन के क्या जरूरत रही? तो ये लोग के ले जाके मेलाने हाके वाला लोग के ओझे लोग के ले जाके बॉर्डर पे ना खड़ा कर दिया, यही लोग के नियुक्त ना कर दिया कि चलो लो भैया तो हनी लोग मेलाने हाक के आप दुश्मन देश के तो हम मुआ दलो, गोली के या बंदूक के या बम के ये क्या जरूरत रही? यही लोग के ले जाए कहा कि फलाना के नाम से और फलाना देश के लोग हमला करता है, आतंकवादी बा, तनी मेलान हाक के वो आतंकवादी के मुआ दो। ये सब जौन बा मन के भ्रम बा एक प्रकार से। ये भूत पिशाच बरम मरी मरी सब मन का भ्रम है। अब भ्रम में भूत है, जब ले भ्रम मिटी ना तब ले ठीको ना हो, वो बात बा। तो ये सामने के संत निरंकारी मिशन भ्रम अंधकार जौन बा दूर कर रहल बा और प्रकाश दिखा रहल बा। जैसे अगर रास्ता में कहीं जाता नहीं अंधकार बा, अन्हारा में जाता नहीं मुजवानियों बाटे और तनी मनी हिल गल फेड़ो बा, कौन हिल अरे दादा केहू बैठल बा का, मन में डर हो जाला। आ वही जब टारच रही पंचसेलवा अपना पासे, है जौन दुबैया से टारचवा आवत एकदम 12 वाला भक देना। आ टारच जब रही जो भय होई तुरंत टारच 12 फक देना लोग के त मुजवान ये त फेड़ है, तो सब दूर हो जाई ना। रास्ता में जाता नहीं रसरी बा अनहार बा, लौकते नहीं कि रसरी है के साफ है, डेरा जी भरी साफ है का। अब टारच रही तब बुझा जी का रही तो रसरी है। वही तरह से ज्ञान जौन बा निरंकारी मिशन का सदगुरु माता जी का जौन ज्ञान बा, ये टार्च बा, रोशनी बा। जब ये रोशनी रही ना तब कौनो ना भूत ना पिशाच ना अरी ना मरी ना औरम ना बरम ना ओझैती ना सुखैती, सब खत्म हो जाए। दास हरिभजन दास आप लोग से ही बोल रहा बा, दास के घरे 30 बरिस हो गए जब से निरंकारी मिशन में ज्ञान लेने जा, तब से आज ले कबो ओझा सोखा के एंट्री ना भइल दास के घर में। न कहू भूत आये, न कहू अरम बरम, न कहू कोनो अंधविश्वास नाम का चीज नहीं बा। ई निरंकारी मिशन का पहचान बा। ज्ञान कर्म में ढल जाए तो जीवन का श्रृंगार बने। आप लोग पता लगा ले, हम लोग वसुदेवा चित बड़ा गांव जिला बलिया दास के घर है। साथ संगत जी प्रेम से कहिए धन निरंकार जी।